ये हमर छत्तीसगढ़ी पीढ़ा हे, तब हम बेल बेल के बनात हे। ओह दे, तेल में सेकबो कहात हे। मैं कहात रहेंव आगी में सेकबो। पूरा निकालत हन। एला हमन डालथन आगी के कराही में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कइसे हव? सब बने बने ना? त हमू मन सब बने बने संगवारी हो। त अभी संगवारी हो, रात के बज गे 7, अउ हमन ह बनात हन ब्लॉग। अउ संगवारी हो, आज हरे तीजा, तीजा हरे संगवारी हो, त हमन तीजा के कुछ स्पेशल बनात हन, हमन छत्तीसगढ़ी व्यंजन। त हमन बनात हन थेथरी अउ खुरमी, मुठिया, कटवा, बहुत सारे संगवारी हो, भजिया, रोटी। त संगवारी हो, आप मन ल देखात हंव कि हमन बनात हन तेला, कइसे कइसे बनात हन तेला। संगवारी हो, तीजा के उपलक्ष्य में ये सब चीज बनात हन। त देखात हन संगवारी हो। संगवारी हो, त हमन चलथन बाहर पार। देख, मोर भतीजिन ह दरवाजा लगा दिस, मत जावे चाचा कहिके। चल बेटा, ओ पार जाबो, चल तो वीडियो बनाबो, चल तो, चल तो, चल तो। ये दोनों झन हवे संगवारी हो, बड़ तपत रहिथे, परेशान कर देती है। चल बेटा, त हमन देखात हन संगवारी हो, का का बनात हन तेला हमर मम्मी बताही। ए, देखा संगवारी हो, एक सुपा, ये का हरे माँ? कटवा। कटवा, देसी छत्तीसगढ़ी स्टाइल में बनात हन संगवारी हो। देख लो, कामा रख के बनात हन तेला। तीजा उपास से। तीजा के उपलक्ष्य में बनात हन संगवारी हो। तिजहारिन मन बर, तिजहारिन तो कोनो नहीं है, तेकर सेती हमी मन बन गए हन। तो बेलना चौकी हरे संगवारी हो, अउ ये हरे, एला बोलथे खुरमी, मीठा वाला हरे संगवारी हो। कटवा साइज में हमन काटत हन एला, देख ला। खुरमी ला वइसने बनाथन। हमन खुरमी ला इसने बनाथन, काबर कि नहीं, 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 नहीं। एकर से मुठिया घलो बनथे संगवारी हो, त हमन मुठिया ना बना के सीधा इसने कटवा बना। कटवा बनाथन। अउ जो कि खाए में बढ़िया लगथे, दिखे में भी मस्त लगथे कहिके। त अउ अभी का तैयारी चलत संगवारी हो, देखात हंव एती बर। टुइंग, टुइंग, टुइंग। ए संगवारी हो, हमर ठेठरी या चकली, चकली। अउ डबल वाला ठेठरी, ठेठरी। त हमन बनात हन संगवारी हो ठेठरी अभी। ये भाभी बनात हे। ये दे, ये हमर छत्तीसगढ़ी पीढ़ा हे। तब हम बेल बेल के बनात हे। ये देखा, ये ठेठरी के आटा हरे, मैदा हरे, कुछ भी बोल सकते हैं ना। एकर से हमन ठेठरी बनात हन। त संगवारी हो, अभी तो खाना वाना नहीं खाएन, काबर कि अभी 7 बजे हे, त जल्दी जल्दी कन बना लेथन, इसे करके जतका कन बन जाए, ओकर बाद खाना खाबो, तन फिर बची तेल बनाबो, इसे के घरे संगवारी हो। त फिर संगवारी हो, जल्दी जल्दी कन बना लेथे, ओकर बाद तन फिर ना ही आगी में भी सेकना हे संगवारी हो। ए बन गे हमर ठेठरी। आगी में नहीं सेका संगवारी हो, तेल में सेकबो। ओह दे, तेल में सेकबो कहात हे। मैं कहात रहेंव आगी में सेकबो डाल के कहिके। त संगवारी हो, आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहा, हमन देखलात हन कि कइसे कइसे करथन तेला अउ कइसे बनाथन हमर छत्तीसगढ़ी स्टाइल में तेला। ओ दे, मम्मी ह बेल बेल के हे करत हवय, तो लोग ब्लेड में काटही संगवारी हो। ब्लेड में ऐसे ऐसे काटही, ऐसे ऐसे। त संगवारी हो, आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहा, पूरा देखाहूँ आप मन ले शुरू से अंतिम तक। त संगवारी हो, हमर मन के कराही ह माड़ गे हे चूल्हा में, अउ आगी देखा कइसन बरत हवय, अउ तेल भी गरम हो गे लगभग। त संगवारी हो, हमन डाल के देख लेथन कि आगे कि नहीं आए तेल ह तेला। त संगवारी हो, देख सकथव आगे हवय। त ये हरे संगवारी हो ठेठरी, एला हमन डालथन आगी के कराही में, जो हमन मढ़ाए हन एमा चूल्हा में, तेला जल्दी जल्दी डाल लेथन संगवारी हो। ए दे, मोरे सुवारी चलत संगवारी हो। त संगवारी हो, हमर मन के बहुत सारा डला गे, अब जल्दी कन होही तो फिर निकालथन। त ब्लॉग में बने रहा संगवारी हो, पूरा देखात हूँ मैं आप मन ला। त संगवारी हो, देख सकथव, ये दे हमर ठेठरी लाल होए ल धर ली, ये दे बहुत जल्दी। अउ संगवारी हो, हमर गांव में रामायण होत आज, कुछ देर में चालू हो जाही संगवारी हो। अउ पूरा गांव भर के मन देखे ल जाही। कल विश्वकर्मा जयंती रहिस संगवारी हो, ओकरे उपलक्ष्य में आज रामायण के कार्यक्रम रखे गे हवय। त संगवारी हो, हमर मन के सेका गे, अब हमन निकालत हन। एक ठन गिर के संगवारी हो। हाँ, हाँ। ये देख ला। अभी कम बार एकदम जल्दी आ गई। तो संगवारी हो, जल्दी जल्दी कन फिर से एला मैं डाल लेथंव। तो संगवारी हो, हमर सब्बो चल दिस अंदर। ये देख सकथव, चकली। देख सकथव संगवारी, रपचिक रपचिक पूरा खौलत हवय। हे हे। अब मोर जुग्गू दबाही। तो एकर बाद संगवारी हो, हमन ह खुरमी निकालबो, ये दे जस्ट बनही तहन फिर। अब आप मन ल देखात हंव खुरमी। संगवारी हो, हमर बन के ये दे बन गे ठेठरी ह मस्त से। अब बन आथे संगवारी हो खुरमी के पारी, ये देख ला। अब चलो मैं डालथंव जल्दी जल्दी कनी में। ये देखो। जल्दी कच्चा कच्चा खा चाची। हाँ। तो संगवारी हो, मोर बनही तहन देखात हंव आप मन ला, कइसे बनथे मोर खुरमी हे तेला। एला ले। तो संगवारी देख ला, मोर खुरमी हे कइसे डबकत हवय तेला, खबल खबल करत हवय। थोड़ा थोड़ा लाल होए के चालू हे संगवारी हो, अभी भी वाइट वाइट हवय, सफेद सफेद जइसे बन। त संगवारी हो, ये मोर खुरमी ह चूर गे हवय। ज्यादा टाइम ला लगिस हवय संगवारी हो, कम से कम लगभग 10 मिनट, तब जाके ये ह पकिस हवय। अउ जल्दी तेज आगी में करते तो संगवारी हो, ये ह अंदर से कच्चा रह जातिस अउ जल्दी पक जातिस। तेकर सेती मीडियम आंच में एला पकोय हंव मैं ह। देखो संगवारी हो, संगवारी हो, मोर खुरमी फिर लागे अउ देखाथंव संगवारी हो, घर में अउ का चीज के तैयारी चलत हे। बगुलू मोरे टकलू। तो संगवारी हो, देख ला, ये हरे कटवा पूरा आटा नमकीन वाला। नमकीन वाला बनात हन ये दे। अउ देख ला संगवारी हो, कटात हे, कइसे कइसे डिजाइन में काटत हे मोर सोना बेटी ह। ये दे। तो एकर बाद संगवारी हो, खुरमी के बाद सीधा ये कटवा ल डालबो हमन ह। तो आप मन ल दिखलाहूँ संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, हमर खुरमी पूरा रेडी हो गे बन के, देख ला। अब कटवा के पारी संगवारी हो, ये दे। अब कटवा ल डालथन, पहले थोड़ा थाली में ओला डाल लेथन। आप मन ला देखात हंव, ये दे प्लेट में पूरा हवय, तेला डालत हंव। डाल लेथंव संगवारी, पूरा तहन देखात हंव आप मन ला। देखा संगवारी हो, मोर कटवा पूरा चल दिस, जतका तेल हवे ततका में। ये दे, सादा सादा दिखत हे दे। अब मोर फेवरेट हरे संगवारी हो कटवा, कटवा बस ला खाथंव मैं ह, बाकी सब चीज ला पसंद नइ करंव उतना ज्यादा, खा लेथंव थोड़ा बहुत, फिर कम। संगवारी हो, त देख लो, हमर कटवा ह थोड़ा लाल हो गे हवय, थोड़ा से एक कनिक अउ होन दे संगवारी हो, ओकर बाद फिर निकालबो एला। ये दे। त संगवारी हो, हमर मन के ये दे कटवा लाल हो गे पूरा। अब निकालथन संगवारी हो, ये देख लो। पूरा निकालत हंव संगवारी हो, फिर आप मन ला दिखात हंव। त संगवारी हो, मोर कटवा निकल गे, अउ संगवारी हो, थोड़ा से तेल कम हो गे, त फिर हमन तेल डालत हन। काफी संगवारी हो, ओतका ह। पूरा एक डब्बा रहिस संगवारी हो, पूरा सिरा गे, आधा बस, आधा से कम बचे हे। तो संगवारी हो, तेल लान दे, फिर डालबो कटवा, अतका सारा बचे अउ बनत हवय संगवारी हो। तो संगवारी हो, हमर लास्ट के पीस ये हवय कटवा के। अउ संगवारी हो, लगभग 9:30 बज जथे, अउ घर के मन अभी तक खाना नइ खाएन। ये लास्ट हरे संगवारी हो, ओकर बाद हमन बंद करबो, काबर कि 9:30 हो गे। बस अभी तीन ठन बनाएन संगवारी हो, तहन सुबह कन ना फिर बनाबो। सुबह कन रही संगवारी हो, हमर बरा रही, भजिया रही, पूड़ी रही, अउ बस संगवारी हो गे। बाकी ला रात हो गे करके हमन नइ बनातन, सुबह बनाबो। त अभी के लिए संगवारी हो, गुड नाइट। ये देख सकथव, रात बहुत हो गे हे। त संगवारी हो, अभी के लिए शुभ रात्रि, मिलथन अब सुबह कन।